यो भाई छोरो, आज तै पहला थमने मरीज देखे होंगे, बीमारी देखी होगी, अस्पताल देखे होंगे, लेकिन भाई आज हमारा एक बहुत ही प्यारा बड़ा भाई ढेबर भाई एक ऐसी बीमारी लेके आ जाता है भाई, डॉक्टर भाइयां के भी कान से खड़े हो जाते हैं। तो मैं आगे चाल के थमने भी भाई आज एक नई बीमारी के बारे में बताऊंगा भाई, जानकारी दूंगा। पहले एक बार दिन के हंडल मार लिया भाई, सवेरे सवेरे उठते ही भाई लुगाई मंड जाती है, गधा आएगा तो भाई कापी पेन खोल के अपने राय ने के जोड़ा तोड़ी कर रही थी भाई, ज्यादा टांग मन्ने अड़ाई नहीं, मखा खामखा भाई तू किमे बोलेगा, तन्ने भी काम बताओगे, बोला माणस यो जोड़ के दे दे, यो घटा के दे दे भाई, लेकिन फिर भी चलती चलती बता ही देती है। माणस जीरा जो है ना जड़ तै खत्म हो रहा है, एक बार भाज के जीरा ल्या के दे दे, बस जीरे बिना तो स्वाद सा बने नहीं रहा। बस चला जाता हूँ उठा के स्कूटी, बस सीधा दुकान के ऊपर, बस जाते जीरा लेता हूँ। बोला भाई साहब और किमे? मखा और किमे तो बताया है कोनी। हल्का ना अपना जीरा गोज में, बस वापस पहुंच जाता हूँ घरां। मखा लुगाई के प्रोग्राम है, के माल मसाला बनाओगी? बोला मेरा जी तो कर रहा था भाई एक नंबर का तेरे खातर जीरा राइस बनाने का भाई, लेकिन जो है ना मेरे धोरै आ गया फोन अपना रोशनी का। अपना रोशनी जी ने भाई स्पेशल बताया है, बोला पकौड़ा वाली कढ़ी बना रखी है अजीत जी खातर, जीरा राइस मत बना दिए भाई, दो दो सौदे इसके पसंद के बना दे, कदे खामखा हार्ट अटैक आ जाए इसका। अब तो मखा भाई रोशनी जी ने कसूती स्याणी करी है भाई, इतनी ज्यादा खुशी पे के बेरा एक साथ हैंडल हो ना हो भाई, सौ बात भाई। इतना में आ जाता है प्यारी बेटी का फोन, बोला चाचा क्यूकर के कर रहा है भाई? बताता हूँ प्यारी बेटी ने, मखा ऐसे ऐसे भाई दो ढाल के माल मसाले मिलेंगे मन्ने। बेटी के साथ भी घणी हाण भाई ब्रेकफास्ट के ऊपर चर्चा होती है, मखा भाई तन्ने के माल मसाला ठा? बताती है प्यारी बेटी, बोला चाचा मेरा तो घिया के परांठे बना रखे थे। मखा भाई मन्ने तो पहली बार सुने हैं घिया के परांठे। तो मखा कदे तेरे कानी आणा बनेगा भाई, जब ट्राई कर पावांगे घिया के परांठे भाई, क्यूकर के बण्या करे बता तो दे भाई। प्यारी बेटी बताती है, बोला घिया ने कद्दूकस कर ले भाई, माड़ी निचोड़ ले भाई, रोटियां के बीच में दाब के परांठे तार दे उनके। बड़ा बुतलू का फोन धराया था भाई, लुगाई ने अपना घाल का दे दिए थे भाई, कढ़ी घाल का दे दी थी, चावल घाल का दे दिए थे भाई, साथ में आम उम काट के दे दिए, काचे कट जाते हैं भाई। उसके बाद लुगाई बताती है, बोला माणस एक काम मेरा भी काट दे ना, मैं इतना भाज के ना नहा आया हूँ, उसके बाद मैं लेट हो जाऊँ, कोई दिक्कत वाली बात नहीं भाई, आम काट दें तेरे खातर, शरबत बना दें, किमे चाय पानी कॉफी ठंडा, बता तन्ने के के चाहिए, बस सारे सौदे तैयार करके देंगे भाई। लुगाई जितना नहाण बड़ी ना, हमने एक उत्तम क्वालिटी का आम भाई चाक के भाई टोह के भाई, उसके बाद छोल छाल के भाई बना के छोटे छोटे पीस तैयार करके धर रखा था भाई। लुगाई आ जाती है भाई, ब्रेकफास्ट का एंजॉय लेती है, बोला माणस न्यू क्यूकर के काट रखा? मखा तू बता दे के के काम करना, न्यू झटपट करांगे सारे। बड़ी राजी हो जाती है लुगाई यो सौदा सपटा देख के, बोला माणस न्यू क्यूकर? मखा लुगाई देख ले, मैं काम पर जाया करदा भाई, तू भाज भाज सारे काम करया करदी भाई, रोटी टूका टिप्पण अटरम सटरम भाई, आजकल मैं काम पर जा नहीं रहा भाई, तू काम पर जा रही तो तेरा करांगे। हंसते बोलते बतलाते भाई बैठ के गाड़ी में हम लोग सीधे पहुंच जाते हैं दुकान के ऊपर। बोर्ड जाके देखा तो भाई दो कट्टे काढ रखे भाई, बड़े बड़े दो पांडसी काढ रखी। बोला जी ये बेच के आणी है? मखा इब बेची भाई, बुला लेता हूँ कबाड़ी भाई ने। इन पांडां के भीतर भाई पॉलिथीन पालिथीन थी भाई, गड़ंगा अटरम सटरम भाई, काम की चीज एक नहीं थी भाई, गत्ते गाते भी नहीं थे। मखा भाई बताओ के भा लाओगे इसका? बोला भाई साहब 100 रुपये देंगे लमसम। मखा ठीक है, तब उठ दे छनाटा। एक और कबाड़ी भी साथ साथ आ गया था, वो उस पर बोली लगवा लेता हूँ। मखा भाई तेरी सलाह बता दे के है? बोला भाई साहब एक ने बता दी 100 रुपये। मखा भाई थम तो दोनों सलाह मिला रहे हो भाई, एक्का करके आए हो। अपने पकड़ लेता हूँ 100 का भाई, भेज देता हूँ प्यारे भाइयां ने भाई। जैसे नीचे दुकान में गया, एक कसूता सरप्राइज मिलता है भाई। एक बहुत ही प्यारी बहन जी भाई गाजियाबाद तै आ रही थी, बोला जी न्यू न्यू करके अनिल चौधरी जो अंपायर है ना, उनका पड़ोस में तै आई हूँ मैं। दिल करड़ा राजी हो जाता है भाई। कई दिन के बाद अपना अनिल भाई का नाम सुना था। मखा जी 2 मिनट रुको, मैं इब्बे फोन लगा देता हूँ भाई, तुरंत लगाता हूँ वीडियो कॉल अपना अनिल भाई के पास। बोला बताता है बड़ा भाई, बोला भाई मैं न्यू न्यू करके बेल्जियम जा रहा हूँ। दिखाता हूँ प्यारा भाई ने, मखा भाई न्यू न्यू करके आपका पड़ोस तै बहुत ही प्यारी बहन जी आ रही है भाई। बताता है प्यारा भाई, बोला भाई बहन जी, बहन जी नहीं भाई, तेरी भाभी है तैयार हो रही भाई। जैसे मैं घरां गया भाई, जाते मेरे सिर पर चढ़ गई, बोला चाल चाल, मन्ने तो लेके चाल भाई, अजीत भाई की दुकान पर लेके चाल है। वो हमारी बातचीत चाले थी भाई, गाम में तै फोन आ जाता हमारे बहुत ही प्यारे भाई ढेबर का, बोला भाई न्यू न्यू करके हिसार आण लाग रहा हूँ मैं, दिखाणा हूँ। मखा ठीक है भाई, आ जा भाई, पकड़ लेता हूँ अपने जिंदल चौक के ऊपर ढेबर भाई ने। ठा के ने मोटरसाइकिल पर अस्पताल कान चल ले तारा। मखा बीमारी के होगी? बताता है ढेबर, बोला भाई रोटी स्वाद कोन लगदी। मखा लगदा किमे नूण मिर्च गिरवा ले भाई, अचार उचूर ले ले भाई, स्वाद लाग जाएंगे, इस खातर डॉक्टर धोरै आण की के जरूरत थी? तो मखा इब आ ए गया तो भाई चेक करा लिया भाई, पर्ची कटवा लेते, लेकिन पता चलता भाई डॉक्टर साहब तो जा रहे थे भाई, ऑपरेशन करने जा रहे थे भाई, 2-2:30 बजे आवें। मखा चाल चाल ढेबर तन्ने होक्का प्या ल्याऊं भाई, ले जाके भाई दफ्तर पर जाके बैठा था भाई। एक और फोन आ जाता हमारे बहुत ही प्यारे छोटे भाई भरत हुड्डा का। ठीक है, साथ रामा श्यामी करके पता करता हूँ। मखा भाई सुना दे क्यूकर के चाल रहा भाई प्रो कबड्डी की तैयारी? बताता है प्यारा भाई, बोला भाई साहब हमारी तो तैयारी चाल रही है, जाग रहा भाई, साबत साल चाल्या करे प्रैक्टिस न्यू है। तो मखा भाई कदे हिसार कान दौरा लागा, बागा ने जाता हो सालासर कान तो जरूर आणा। बोला ठीक है भाई, धर देते हैं। उसके बाद फोन ना भाई दुकान पर आ जाता है एक और फोन, बोला न्यू न्यू करके भाई 50 के नोट सारे खत्म हो गए। बहुत ही प्यारा मित्र है बलजीत भाई को लगाता हूँ फोन भाई, फोन डाकी ने ठाया ही नी, करड़ा बिजी होया पाया करे भाई, इसका भी कसूता है काम। चला जाता हूँ मैं सीधा दफ्तर पे, मखा जाते भाई 50-50 के दे दे भाई, दे दी मेरे ती गड्डी काढ के। हो लिया था भाई 1:30, 1:45 बजे के आसपास का, 2 बजे डॉक्टर भी आणा था भाई। मैं अर ढेबर दोनों बैठ के मोटरसाइकिल पर सीधे दुकान पर चले जाऊं भाई। सबसे पहले तो सचिन ने मारता हूँ रुक्का भाई, करड़ा बिजी हो रहा था। मखा सुन ले रे मेरी भी बात। 50 की गड्डी लेके आया था भाई, 90 नोट थे भाई, 90 के 90 नोट संभलवा दिए भाई। उसके बाद निकल लेता हूँ मैं अस्पताल कानी, मखा चाल भाई चालांगे, 2 बजे के आसपास का टाइम हो गया था। लेकिन जैसे पहुंचते भाई लीवर वाला डिपार्टमेंट में, डॉक्टर साहब इब आया ही नहीं था भाई, ऑपरेशन करके थोड़ी देर खातर भाई ढेबर तो लौट जाता, मैं बैठ जाता हूँ, बाट देखते हैं 15-20 मिनट थी भाई, इसके बाद आ जाता रुक्का, बोला जी न्यू न्यू करके 90 नंबर में चले जाओ। ते 90 नंबर में भाई डॉक्टर साहब मिल जाता, भाई ढेबर बताता सारी बीमारी, बोला जी 15-20 दिन तै भूख नहीं लाग रही, रोटी स्वाद नहीं लाग रही। भाई डॉक्टर लिख देता, भाई टेस्ट लिख देता, बोला भाई एक तो अल्ट्रासाउंड करा के ल्या पेट का, भाई किमे लिख दे टेस्ट खून के। ये दोनों सौदे कराणे के बाद भाई शाम ने 5, 5:30 बजे मेरे तै मुलाकात कर ली। मैं कहा चाल भाई चालांगे, ढेबर ने लेकर चला जाता हूँ अपणे खून टेस्ट खातर। तो भाई खून दिवा दिया, उसके बाद करवा देते भाई ईसीजी, जो स्कैन होणा था वो भी बण लिया था भाई करीबन करीबन 3:30 बजे का। भाई 5:30 बजे उल्टा जाणा था, भाई 2 घंटा का बीच में गैप था। मैं कहा चाल ढेबर किमे चा पाणी प्या ल्याऊं तन्ने, भाई रेस्ट कर लिया, आड़े के करेगा खड़्या खड़्या। बैठ के ना मोटरसाइकिल पर दोनों माणस लिकड़ लेते हैं घर कानी। भाई जाते घरां माता जी बाट देखती पाई, बोला भाई के बताया छोरे का? भाई बताते हैं, मखा माँ न्यू न्यू करके भाई टेस्ट करणे दे के आ रहे हैं, भाई जैसे टेस्टां की रिपोर्ट आओगी वो उसके बाद बतावांगे। कन्ने घरां पूछता हूँ ढेबर पे, मखा भाई चाय पीवेगा, कॉफी पीवेगा, बता के बणाऊं तेरे खातर? बोला भाई मैं तो चाय पीऊंगा। मखा ठीक करी, तन्ने यो काम बढ़िया कर दिया। भाई थोड़ी देर के बाद जैसे तेरी रिपोर्ट आ जाएंगे, भाई डॉक्टर तेरा सारा सौदा बंद करेंगे, भाई चाय बंद करेंगे, बीड़ी सिगरेट घूंट घाट। लेकिन ढेबर भी एक नंबर का पॉजिटिव आदमी है, बोला कोई बात ना, भाई जब करेंगे जब करेंगे, इतने तो खा पी ल्या। मखा या बात ठीक बताई भाई, एक कप मैं बणा देता हूँ भाई अपणे ढेबर भाई खातर चाय बणा देता हूँ भाई, दूसरा कप मैं मेरे खातर कॉफी तैयार कर लेता हूँ। ले जाके भाई साथ में बिस्कुटां का एक डब्बा ले गया भाई, ले जाके बैठ जाते भाई तीनों माणस अपणे बेड के ऊपर भाई, माता जी साथ साथ बैठ जाते भाई, तीनों माणस आपस में बातचीत करते भाई, हुंकारे भरते हैं। करीबन 1, 1.5, 2 घंटा तै भाई बैठ के हमने आड़े हुंकारे चले भाई, एक दूसरे के भाई सारी खबर बता देता है भाई ढेबर गाम की भाई, किस गेल्यां क्यूकर क्यूकर के के चल रही है भाई। सारी कहाणी सुणने के बाद समय हो जाता है 6 बजे के आसपास, 5:30, 6 बजे। दोनों माणस हम फेर तै अस्पताल में पहुंच जावां भाई, रिपोर्ट ठा लेते हैं दोनों जगह तै भाई, ब्लड की रिपोर्ट भी ले ली भाई, अल्ट्रासाउंड की रिपोर्ट भी ले ली भाई, डॉक्टर को दिखाते हैं भाई, देख के रिपोर्ट डॉक्टर न्यू बोला भाई सोमवार ने एक रिपोर्ट और करावांगे, सीटी स्कैन करावांगे पेट का। मखा भाई डॉक्टर साहब इतनी बड़ी तो बीमारी ए कोनी भाई, रोटी तै स्वाद कोनी लागदी अगले ने। बोला भाई साहब कोई बात ना भाई, सोमवार ने यो और करा ल्यो भाई, इतने आपने दवाई लिख के दे देता भाई 3-4 दिन की, बोला ये दवाई खा लेगा सोमवार तै भाई, सोमवार ने सीटी कराओ इसका। मखा ठीक है भाई, बैठा लेता हूँ ढेबर ने वापस। मखा भाई घरां चालता तो आड़े डट जा, बोला ना भाई बहू एकली है, मैं तो घरां ए जांगा। मखा ठीक है भाई, बैठा देता हूँ बस के अंदर भाई, कर देता हूँ बाय, मैं आ जाता हूँ सीधा वापस अपणे घरां। रोटी टुक्का का एंजॉय लेणे के बाद भाई जैसे लुगाई ने लेण खातर पहुंचा मैं अपणा दुकान पर भाई, लुगाई एक लीला सूट गाडे खड़ी भाई, ऊपर नीचे अपणे फुलझड़ी लटके, बोला माणस किसी क लागूं? मखा भाई तू लागे जिन बरगी, जिसा अलादीन का जिन लिकड़्या करदा। यो सूट तो लागे एक नंबर का, लेकिन जो लपुसड़े लटकाए है ना भाई, इन तै लागे तू जिन बरगी। चाल माणस, बोला तन्ने तो ये बकवास करनी, चाल मन्ने भूख सी लाग रही है, गोलगप्पे खा के आवांगे भाई, पड़ोस में बहुत प्यारा छोटा भाई है, चले जाते हैं गोलगप्पे खाणे। कन्ने बड़े लेते हैं गोलगप्पे का एंजॉय, बताता हूँ, मखा मैं तो रोटी खा के आ रहा हूँ, तू वहाँ खा लिए भाई, पर एक दो मैं भी खा जाता हूँ। पी के ना गोलगप्पे घर कानी लिकड़े थे भाई, फोन आ जाता है अमेरिका तै फेसबुक आले भाइयां का, बोला भाई साहब इस हफ्ता जिस भाई बाहण ने आपके वीडियो सबसे ज्यादा लाइक और शेयर करे हैं उनके नाम हैं रविंद्र ग्रोवर, नावेश जट, हेमंत शर्मा, विकास शर्मा, मोहित मोरवाल, प्रवीण जांगड़ा और गौरव राजपूत भाई। फिर जाकर न घरां भाई पकड़ लेते हैं अपणी अपणी खाट और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाहण भाइयां ने अजीत राड़ भाई के राम राम।